सबसे पहले तो मैं मजम्मत करता हूँ शिकारपुर और लाड़काने पुलिस की कि वो इतने नाकाम हैं कि कौमी शाहराह पर हमारे एक सरदार के बेटे की गाड़ी छीनी गई है। और मैं उसे वाज़ेह तौर पर पैगाम देना चाहता हूँ कि हम पीछे हटने वाले नहीं हैं। अगर 9 बजे तक कोई मसला उसने हल नहीं किया, तो इंशाअल्लाह अजीज सिर्फ बाहरानी कौम नहीं, वहाँ हमारे साथ बुलदी कौम है, बुगटी कौम है, मरी कौम है, इसके अलावा भंगर कौम है। हम पूरी कौम को मंगवाएंगे। जब तक हमारी कोई चीज वापस नहीं होती, हम वैसे नहीं जाएंगे। मरेंगे या अपने आप को मराएंगे, नहीं छोड़ेंगे उसको बिल्कुल। और मैं वजीर आला सिंध, आईजी सिंध, डीआईजी लाड़काना और एसएचओ साहब को गुजारिश करता हूँ कि कल, एसएचओ शिकारपुर को गुजारिश करता हूँ कि वो कल 9 बजे तक हमारा मसला हल करे, वरना हम कौमी शाहराह बंद कर ऐं हाणे ख़बर शामिल कयूं था। ज़िले शिकारपुर जे तालका हेडक्वार्टर गढ़ी यासीन मां सचाई न्यूज़ जे नुमाइंदे राशिद सूमरे जी। नाज़रीन, अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त गढ़ी यासीन पुलिस ॾोहारियुनि खे कंट्रोल करण में मुकमल नाकाम थी वई आहे। शिकारपुर ज़िलो बदअमनी जी बाहि में ॿरण लॻो आहे। एसएसपी शिकारपुर ख़ाली दम दिलासा ॾियण में पूरो आहे। गढ़ी यासीन जे लाड़काणो शिकारपुर इंडस हाईवे रोड फारूकिया मदरसे वटां नामालूम हथियारबंद फ़ोरन हथां बलोचिस्तान वासी सरदार मुरीद हुसैन ख़ान बहिराणीअ खे यरगमाल बणाए संदन खां सिटी कार, मोबाइल फ़ोन, रोक रक़म ऐं ॿियो सामान फुर करे फ़रार थी विया आहिनि। अव्हांखे अफ़सोसनाक ख़बर ॾींदा हलूं त गढ़ी यासीन मां बलोचिस्तान वासी सरदार ज़ादा मुरीद हुसैन ख़ान बहिराणीअ खां फुर वाक़ियो पेश आयो आहे। ॿुधायो पियो वञे त राति 12 बजे धारे इहो वाक़ियो पेश आयो आहे, जंहिं हिन वक़्तु जेके बलोचिस्तान वासी माण्हू आहिनि, उहे गढ़ी यासीन में एहतजाजी धरणो हणी वेठल आहिनि। उन्हनि जो चवणु आहे त जेसिताईं असांखे चोरी वापसि न मिलंदी, तेसिताईं असां हिन शहर मां वापसि न थींदासीं ऐं हीउ थाक न छॾींदासीं। अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त ज़िलो शिकारपुर इंतिहाई बदअमनी जे वर चढ़ी वियो आहे ऐं ख़ुशूसन जेको आहे तालको गढ़ी यासीन हिन वक़्तु बदअमनी जी लपेट में आहे। एसएचओ ख़मीसो ख़ान बिरोही गढ़ी यासीन वासियुनि खे अमन ॾियण में मुकमल नाकाम थी वियो आहे। अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त गढ़ी यासीन जे लाड़काणो शिकारपुर इंडस हाईवे रोड फारूकिया मदरसे वटां नामालूम हथियारबंदनि फ़ोरन हथां बलोचिस्तान वासी सरदार ज़ादा मुरीद हुसैन ख़ान बहिराणी खे यरगमाल बणाए सिटी कार, मोबाइल फ़ोन, रोक रक़म ऐं ॿियो सामान फुर करे फ़रार थी विया आहिनि। हमारे रहते कराची से चार मुसल्लह, एक के साथ कलाशनकोव था, दूसरे के साथ लकड़ियाँ थी। इन्होंने बाउंडर रख करके रास्ता बंद किया। नीचे आगे बोलते हैं, गाड़ी छोड़ो। रास्ता कौन सा था वो? रास्ता ये था गढ़ी यासीन शहर शहर। मेन शहर के अंदर ही है। हाँ, रोड के अंदर ही है। तो उन्होंने गाड़ी छीन ली। हमें फिर भी वो भट्टे वाले मुंशी के साथ, वो ऐसे जैसे ये लड़का खड़ा है, वो हम लोग यहाँ खड़े थे। भट्टे वाले साथ थे? हाँ, तीन बंदे भट्टे वाले थे, वो ऊपर हमें देख रहे थे। तो हम लोग उनसे कुछ बात नहीं किया, हम तो बात अभी करने के काबिल ही नहीं थे। वो असल फिर तो तीन बंदे पैदल गए, एक बंदा जो है गाड़ी ले गया। कौन सी गाड़ी थी? गाड़ी होंडा सिटी थी। और उसके अलावा? जी, उसके अलावा 50,000 था और दो तीन मोबाइलें थे और एक मेरी घड़ी थी। अच्छा, पुलिस को आपने इतला दी पर वक्त? उसी वक्त पुलिस इतना दूर खड़ी थी, कोई 50-60 किलो क्या कदम पे खड़ी थी। पुलिस वालों ने हमें डंपर दिया, हमने भी उसको डंपर दिया। तो अगर वो कहते कि भाई, आगे नहीं जाओ, तो हम आगे नहीं जाते थे। तो शहर में तो हम खुश हुए कि भाई, शहर में दाखिल हुए हैं। अच्छा, आगे का लाहे अमल आपका क्या है? आगे एसएचओ साहब ने भी बोला है कि भाई, रंद जा रहा है, कि हमने यही कहा है कि रंद जा रहा है कि आपकी फोर्स वहाँ नहीं जाती है। हम बलोच हैं, हम जाएंगे, जहाँ मरेंगे, जहाँ मारेंगे। हमें जिधर भी रंद मिलता है, एसएचओ कहता है कि भाई, रंद फलानी जगह है, हम लोग हमें सारे पुलिस का तआवुन चाहिए। तो हम लोग इसलिए अभी बैठे हुए हैं ना, तो सुबह 8 बजे हम मेन रोड शाहराह ब्लॉक बंद करेंगे। रोड ब्लॉक करेंगे। कौन सी मेन शाहराह बंद करेंगे आप? हाईवे। हाईवे रोड बंद। कौमी शाहराह, ठीक है।